देखा बेटा, जमाना बहुत खराब हे। अपन रस्ता म आहू, अपन रस्ता म जाहू। बढ़िया कमावा तहाँ तुंहरो बर बिहाव ला करबो। अउ कखरो बहिनी बेटी ला झन देखहू। अउ कोनो टूरी के चक्कर म मत परहू। मोला कहूँ थोड़को भनक लगही, तुंहर दुनों के गोड़ हाथ ला टोर के घर म बिठार दूहूँ। पापा, तैं ओकर टेंशन झन ले। अउ पूरा गांव जानत हे हमर चरित्र कइसन हे। अपन खानदान के नाम ला थोड़े पानी म बोरबो गा। अउ गा, हमन कभू अइसना नइ करन। अबे भैया का भरोसा, कोने पानी दिही गा? अम्मत खेत गे हे, जा ना नल ले धो के आ जा। कोने देख तो, मैं खाए के बेर नइ उठांव। कोने रे? ओखरे त आय। अबे रख दे, पापा जानही त अलहन हो जाही। नहीं लेन भैया, कनी गोठियान दे। अरे झन भाई, रख दे यार तैं। लेन भैया, लेना। निपोर रखही। अब तो जाएच ला पड़ही। का होगे तुहला, तुमन काबर भागथव रे? नहीं गा, गोड़ म झुनझुनी भर गे रिहिस त दौड़े हन। त खात ला छोड़ के आबे बे। देख ना, मोर मोबाइल ला धर ले हे, देवत नहीं हे। अरे ओखर मोबाइल म कतका काम रहिथे रे, दे दे ओखर मोबाइल ला। एक कनिक तो मांगत हों गा, गाना सुनहूं कहिके। कहूं हरे दे दे ना, एक कनिक का होही? कतका काम हे पापा, वो टूरा का का अंते तंते कर देथे। नहीं कुछ करंव गा, गाना बस तो सुनहूं। चुपचाप देबे नहीं साले, मारबे करहूं। देख भैया, आन तान झन बोल, सुघर बात कर। निपोर बात करही, देखत हंव त नहीं त मारबे करिहंव। नहीं तो जा। देख गा, मार दूं त अच्छा लगही। दे देन बे ओखर मोबाइल ला, अपन काम करही। अरे कुछू काम नहीं करे गा, एक झन टूरी फंसा, ओखरे में गोठियाही। नहीं गा, भन मोबाइल नहीं देत कि केखर हा फंसा बर आय। साले मोर नाक ल तहीं कटवाबे रे। मारबो का गा? हाँ, मार साले ला।